एक बहिन चो तो आजकल पैरों पड़ल गुनाहे बा हमार भाई। केहू के तू बड़ आदमी के अगर पैर पड़ता रह गोड़ छुके गोड़ लागता रहा हमार भाई, अगला आदमी कही कि भाई हमारा गोड़ के नीचे आ गइल बड़। तब भाई रवि किशन जैसन जौन की खेसारी लाल यादव आज से पहले जौन की अपना से बड़ आदमी के सम्मान देवलन, पैर छुके गोड़ लागलन हमार भाई। ओइ पर जौन की रवि किशन तनी ज्यादा फूलतारन कि हमरा के गोड़ लागेला, पहले आवतला तो हई करतला तो हऊ करतला। भाई नीचे गिरावा में रवि किशन खेसारी लाल यादव कौनो कसर नहीं छोड़ता हमार भाई, ठीक बा। लेकिन खेसारी लाल यादव अब तारा के गोड़ ना लगी हन, जाना फेर हम बड़ा गोड़ लागत प्रणाम करता अब ना करी हन। कौन ठीक साला प्रणाम पार्टी करी हन कि फिर अगला बेरी कहे लगे कि हमरा पर पैर पड़लान तो छाती से सीना से लगलान, ऐसा ऐसा फिर कहे लगी रवि किसानवा, ठीक बा। तो खेसारी लाल यादव के अब ट्रोल कईल बंद कर दे। खेसारी लाल यादव अब तोरा के गोड़ ना लगी हन, ठीक बा। खेसारी लाल यादव के ते बहुत नीचे गिरा देली। इलेक्शन खत्म भइल तब से खेसारी लाल यादव के ते यानी कि ट्रोल करत तारी हमार भाई।